गजब धुरंधर भैया प्लान बनैले बड़ा हो। एगो तो आके मैं एथी में माने कचरा क देलस, ओकरा बाद एगो औरी सुने में आवता भैया कि एगो औरी टेलर आवता। आ हई एक जना बड़न पावर स्टार पवन सिंह, माने इ टेलर डलन की ऐसन की देख के लागता कि कोनो ई नइखे। तो धुरंधर भैया डेरा के आ शायद लागता कि दूसरा का टेलर लेके आवता। नहीं पका कहे भैया रउरा ई डर हो कि मास्टर प्लान हो। जी प्रणाम। एकरा के हमनी के डर कहल जा सकता। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह हमरा धुरंधर भैया के दोनों जना के एगो मूवी आवत रहला आ दोनों जना के जीवन के का सबसे बड़का बड़का मूवी रहला। एगो मूवी के नाम बा हर हर गंगे आ एगो मूवी के नाम बा संघर्ष 2। बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के 3-4 दिन पहले मूवी के ट्रेलर जौन बा की फाइनली रिलीज हो गइल बा। बहुत लोग के पसंद, बहुत लोग के नापसंद, बहुत लोग के अपन अपन विचार सबे लोग रखले रहला, लेकिन हम अपनो विचार रखले नहीं, हमरा पसंद रहला लेकिन भैया के पसंद ना रहला। तो हमनी सन में भी पसंद अनपसंद हो जाला। लेकिन हम बता दी कि आज से बहुत दिन पहले हमरा धुरंधर भैया के ट्रेलर रिलीज भई रहे संघर्ष 2 के, यानी सनी देओल से कंपेयर करे के फेर मारले त हमरा ट्रेलर रिलीज भई रहे। तो ओकरा गाना तो फिल्म तो रिलीज भइल ना। तब हमारी धुरंधर भैया जौन बा की मास्टरमाइंड दिमाग कबो कबो लगावे ले, काहे कि दूसरा के गाना चुरा के जब गा देले तो ओइमे कहेले जे 6 महीना पहले के रिकॉर्डिंग हमार रहल, एकर तू सबूत ल रहल, थेथरई करे लागेले। ठीक बा। ओकरा बाद ई का कहला जे उ जौन टेलर आइल ओकरा के कहलान हटाओ आ दोसर टेलर लियाओ, ओइमे बंदूक चलैले रहनिया, एमे गुर्देल चलाए। ठीक बा। दोनों में अलग अलग ओमे बंदूक हैंगे घुमैले लानू, एमे गुर्देल चलैया जौन ई टेलर आ रहल बा। बता दी कि पावर स्टार पवन सिंह पावर स्टार पवन सिंह से कंपेयर करते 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 हमरा तो बुझाता जी इनकर फिल्मो लास्ट तक रिलीज होई कि ना होई कोनो गारंटी नहीं है। लेकिन बता दी जहां तक पावर स्टार पवन सिंह के फिल्म के हर हर गंगे के बात करी, फिल्म हिट होके चाहे ना हिट होके, ढेर जना विरोधी लोग के डर जरूर हो गइल बा। डर के मतलब कि भाई फिल्म एगो फिल्म के दू गो ट्रेलर रिलीज भइल, ई डरे नु भइल रे यार ते फिल्मो डाल ले डायरेक्ट का ढेर रती कोइले बड़ा हमें फिल्म ये यूट्यूब पर चढ़ा दले हमारे जी सिनेमा के फिल्म ये लोगन जी कहत रहलन कि टीवी पर आ गइल बा लो, अब सिनेमा हमरा लागत कि का जाने मिली कि ना। हम बता दी कि हमार धुरंधर भैया के दिमाग के कोनो ठीक ना हो। हम तारो का बार-बार कहनी जे उनका दिमाग पे एकदम ध्यान दो मत करो। हमरा लागत ना उनका दिमाग के एकदम ठीक ना कबो कबो लाइव आके केहू के बकचोदो कह देता रहे। बताई स्टार के मुंह से शोभा देता बकचोदी कइल। अभी 15-16 दिन 20 दिन टाइम बा। ठीक बा। आवे में अभी टाइम बा 15 दिन ले। हो सका तो हरर गंगे के तनिया सा एडिट कर लो। आ चंदन उपाध्याय के कोई सुनी ना पवन सिंह के मूड बनी थे गौरी टेलर देखी सेकंड टेलर देखी शेर केतनो दुबरा जाई नु, शेर केतनो दुबरा जाई तो उ शेरे रही आ सियार के झुंड केतनो हो जाई चाहे केतनो मोट मोट गदाइल चरबियाइल तनी जंघा पर मांस वाला केतनो सियार हो जाई तो उ सियारे रही। ठीक बा। जौन बा की पावर स्टार पवन सिंह के गाना का फिल्म के जौन बा एडिटिंग कोइला की जरूरत नहीं है। आवे वाला बा देखो अगर भैया डर ना रही तो दोबारा ट्रेलर रिलीज के का तारे जरूरत लोग भुला गइल बा।